हमरो मन के नहीं आथे संगवारी हो, जैसे ओहू मन ला लेगथे, वैसने हमू मन ला लेग देती। हमू मन 10 साल में एक बार नहीं आना चाहिए, 10-20 साल में आना चाहिए एक बार। टस्का टस्का लगथे, सुन्ना सुन्ना लगथे। गुड मॉर्निंग संगवारी हो, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आपके मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, मोर मयारू चल दे हे मइके तीजा पोरा माने बर, अउ मोर पपलू ह नइ हे, परी घलो चल दे हे अपन मम्मी के साथ, अउ घर हो गए पूरा सुन्ना सुन्ना। तो देख सकते संगवारी हो, ए दे नेट अंदर कोनो नइ हे, मछरी वछरी मन ह, अउ मैं हो गया हूँ अकेला। अउ कौन कौन है संगवारी हो? माँ, पापा, मैं, तीनों झन बस हवन। अउ हमर मन के घर लगत हे सुन्ना सुन्ना। का करबे संगवारी हो, ए तीजा पोरा काबर आ जाथे किथा? तुही मन बतावो। नहीं आना चाहिए ना, 10-20 साल में एक बार आना चाहिए। तो अभी ला जाथे अउ चल देथे मइके जवइया मन ह। हाँ, तो घर है सुन्ना सुन्ना। तो संगवारी हो, मोला लगत हे सुन्ना, कल के चल दे हवय, अउ कल मैं काम ला आए हंव, त नइ रहिस हे, त घर ह सुन्ना सुन्ना लगत रहिस हे, घर में रहे के मन नइ करत रहिस हे। तो संगवारी हो, ज्यादा करके मोर परी बेटू ह, परी रहिथे त बिकट मस्ती करथे, एती तेती तकते रहिथे, एकदम हे ज्यादा। अउ ओकर मम्मी वो दोनों झन चल दे हे, कल ओकर भाई आ रहिस हे अउ लेके मैं काम म गे रहेंव, मोर काम के आवत ल मन चल दे रहिस हवय। तो घर सुन्ना सुन्ना हो गे। तो संगवारी हो, हाँ, आज हरे पोरा, पोरा हरे ना माँ? संगवारी हो, आज हरे पोरा, अउ हमर घर में अभी लिपत हन, अउ कुछु नहीं बनात हन संगवारी हो, रोटी पीठा, काबर कि अच्छा नहीं लगत हे, सुन्ना सुन्ना लगत हे ना माँ? तीजा के दिन बनाबो संगवारी हो। आज मम्मी ह लिपत हवय तिल तिल ला, ये दे। और हमर पापा केती केती घूमत हवय वहाँ दे। अउ संगवारी हो, काली जोहर रात कन एकदम एकदम बिक्कट बिक्कट पानी गिरिस हवय, एकदम हे ज्यादा। त संगवारी हो, आज तो पोरा हरे, त महूँ काम में नहीं जात हंव। ये तो पापा कहाँ साइकिल में गे रहिस हवय। अउ घर में लगत हे असकट। 2 किलो दार। का हरे? हाँ, तो संगवारी हो, देख सकत हो मौसम ला पूरा बदली बदली करे हवे एदे। पानी गिर सकथे संगवारी हो, लेकिन ये नहीं कह सकन गिरहीच करके, लेकिन मौसम थोड़ा खराब हवय। अब संगवारी हो, घर में कोनो नहीं हे, त रोटी पीठा रांधे में मजा नहीं आथे, तेकर सेती नहीं रांधत हन अभिन। अउ हमर बेटू मन आही, भाभी मन ह, भैया मन ह, तीजा के दिन, त फिर ओ दिन रांधबो। ओहू मन बाहर गे हवय। तो संगवारी हो, आप मन ला फोटो देखलात हंव, मतलब मशरूम देखात हंव, ये मशरूम। बाकी एक नान नान अउ हवय, पैरा मशरूम हे, बाकी मन नहीं निकले। अउ निकले संगवारी हो, एक ठन दोती बर अउ हवय, वही दे कोंटा में। तभी नहीं खातन, दुए ठन, एक ठन से एक सब्जी घलो नहीं होवय करके, जाने संगवारी हो। तो का कहिबे संगवारी हो, काम में जाबे तभे बस बने लगथे। अब घरों में नहीं हे मोर मयारू अउ मोर पकलू ह, तो सुन्ना सुन्ना लगत पूरा। हे संगवारी हो, त कहाँ जाना चाहिए आज घूमे ला, बता दो, टाइम पास हो जाए। ससुराल तो जा नहीं सकन संगवारी हो, हमरो मन के नहीं आती संगवारी हो, जैसे ओहू मन ला लेगथे वैसने हमू मन ला लेग जती, हमू मन चल देतेन, घूम फिर के आ जातेन, कैसे रहती ना ते। तो त संगवारी हो, जैसे कि उहू मन लाइस हे ओकर भाई लेगे बर, त कहितिस, "चलव गा, हमू तहूँ लेग जथों दमांद," अइसे कहितिस, हमर सास ससुर कहितिस, "चल दमांद, तहूँ काय करबे, तेकर ले तहूँ लेग जथों," अइसे कहिके संग में बेटी के संग में दमांद ल फ्री, त हमू मन चल देतेन, कतका खुश होतेन ना संगवारी हो। त हमन ला नइ लगिस हे, अपने बेटी बस ल लेके हमला छोड़ दिस। अच्छा बात थोड़े हरे, तेकर सेती कहिथंव संगवारी हो, तीजा पोरा एक साल में एक बार नहीं आना चाहिए, 10-20 साल में आना चाहिए एक बार, तो वही ठीक रहिथे ना ते। अउ का, टुई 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 टुई। त असकर टसकर लग गे, सुन्ना सुन्ना लग गे घर ह। तुमन ला गेंदा फूल देखलात हूँ संगवारी हो, मैं लगाए हूँ। ये देखो पूरा गेंदा फूल। ये ना चारों कुती, ये तरफ चारों कुती है, अउ तरफ हवय। वो दे। अउ हमर तो गैस सिलेंडर सिरा गे संगवारी हो, हो सकी त जाहूँ आज भरवाए बर। ये दे हमर घर में तीर तीर ला पोतत हवन, लिपत हवन। टी री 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 री। तो देखा संगवारी हो, पूरा घर हो गया सुन्ना सुन्ना। ए दे, घर तेरी बुड़ी पड़े हवय, देखा जैसे पात तैसे। ए दे, अब काला बताबे संगवारी हो, लइका बीबी नहीं रहे तो सुन्ना सुन्ना लगथे ना ते। तो संगवारी हो, तो कैसे करना चाहिए, बस याद बस कर सकते हैं संगवारी हो, और कुछ नहीं। अब आही ओमन हा लगभग एक हफ्ता डेढ़ हफ्ता के बाद आही, तब तक अकेला रहे लगी ना ते। तो संगवारी हो, अब काय करना चाहिए, एती तेती घूम के टाइम बिताना चाहिए। घर में तो दिन नहीं कटने वाला। संगवारी हो, ये मोर ब्लॉग कैसे लगिस आप मन ला, कमेंट करके जरूर बताहू, और तीजा पोरा के बारे में जरूर कमेंट करहू। तो संगवारी हो, मया दुलार बने रखो, मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। हम मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में, अभी के लिए टाटा, बाय बाय।